राज्यसभेची मला उमेदवारी घोषित केल्याबद्दल मी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा जे पी नड्डा जे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष श्री बावनकुळे यांचे मनपूर्वक आभार मानतो की मायासारख्या नौख्यात म्हणाला म्हणजे त्या पक्षामध्ये गेल्यानंतर ताबडतोब ही जबाबदारी माझ्यावर त्यांनी सोपवली हा माझ्यावर टाकलेला फार मोठा विश्वास आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि त्या विश्वासाला मी सार्थक ठरेन भाजपाचं काम या राज्यामध्ये अधिक वाढेल वाढवण्यासाठी माझ्याकडून संपूर्ण सहकार्याने मदत आणि मेहनत निश्चित मी घेईल आणि महाराष्ट्राचे प्रश्न महाराष्ट्रातील विकासात्मक ज्या कल्पना आम्हा सर्वांच्या आहेत जनसामान्याच्या आहेत त्या राज्यसभेच्या सभागृहाच्या माध्यमातून निश्चित केंद्र सरकारच्या समोर आणून त्याच्यावर न्याय निश्चित मिळेल याबद्दल मला खात्री आहे आणि त्यामुळे या त्यांनी जो विश्वास माझ्यावर व्यक्त केला आणि ताबडतोब ही जबाबदारी शिवारी घेऊन जी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे त्याबद्दल माझे शब्द अपुरे पडती पडतायत मी त्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आज राज आज भाजपा की राज्यसभा की उम्मीदवारों की घोषणा अभी हुई है और मुझे खुशी है कि आज भाजपा के इस लिस्ट में मुझे यहाँ पर स्थान मिला है उम्मीदवारी देकर इस चुनाव में मुझे उतारा गया है इसलिए मैं देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी देश के गृहमंत्री अमित शाह जी राष्ट्रीय अध्यक्ष भाजपा के श्री जे पी नड्डा जी और महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्र भाजपा के अध्यक्ष श्री बावनपुड़े जी इन सबका मैं तह दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगा कि मेरे जैसे व्यक्ति को तुरंत उन्होंने एक ताकत देने के हिसाब से काम करवाने के हिसाब से मुझे राज्य राज्यसभा में उन्होंने मुझे, मुझे, मुझे मौका काम करने का यहाँ पर इरादा उनका घोषित किया है और मैं भी मेरी तरफ से जो भी अनुभव आज मुझे है राज्य के प्रशासन में मैं पहले भी सांसद रह चुका हूँ लोकसभा में दो बार उसका पूरा फ़ायदा भाजपा को और खास करके जो देश की जनता की अपेक्षाएं हैं उनका आवाज़ बुलंद करने के लिए निश्चित तौर पर सभागृह में हाउस में उठाऊंगा और मुझे पूरी उम्मीद है कि सरकार भाजपा की आज है कल भी रहेगी और उस सरकार के द्वारा लोगों के जो अपेक्षाएं हैं उनको पूरा करने में मुझे कामयाबी मिलेगी ऐसे में अपेक्षा करता हूँ इसलिए मैं सभी श्रेष्ठी जो भाजपा की उनका आभार व्यक्त करता हूँ टुडे द लिस्ट ऑफ द राज्यसभा कैंडिडेट्स ऑफ द भारतीय जनता पार्टी हैज बीन अनाउंस्ड एंड आई एम वेरी ग्लैड टू नो दैट माय नेम द बीजेपी इन महाराष्ट्र आई थैंक द कंट्रीज द प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया श्री नरेंद्र जी मोदी Uh, Sri Amit Bhai Shah, the Prime Minister of India, at the same time, the National President of the BJP, Mr. J.P. Nadda, Deputy CM of Maharashtra, Devendra ji, and Maharashtra Bhajapa President, Sri ji who have been instrumental and in, uh, getting my name for the important uh, assignment. I feel this is a, um, the faith this they have uh, put on me, uh, the opportunity they have given me, and a uh, newcomer for me as a person like me joining just recently the BJP. I think it's a, more of a faith, more of a, uh, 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 from these, uh, from the BJP side, that they have the thing that I am capable, and that's why they have entrusted this responsibility to me. And I'm sure that uh, with this sort of faith they have reposed in me, I'll be able to effectively function as a member of the Rajya Sabha at the centre, raise the issues of the common man uh, in the in the center and with today's BGP government in maharashtra and definitely and in in country and definitely in the coming times we will see that we have the bjp government again in in the center will be carry we'll be able to implement the, uh, the issues raised and the problems of the uh, common man of the country be resolved so i'm grateful to the leadership for giving me this opportunity अशोक जी अशोक जी मराठवाड़ा रीजन के लिए दो इस बार राज्यसभा की उम्मीदवारी घोषित हुई है किस तरीके से देखते हैं और खास करके आपके आने के बाद जो मराठवाड़ा रीजन है वो कितना स्ट्रॉन्ग देखिए मैं समझता हूँ सिर्फ मराठवाड़ा ही नहीं नांदेड़ की भी जो बैकलॉग समझूगा पोलिटिकल बैकलॉग बीजेपी का वो आज इस फैसले से निश्चित तौर पर एक बोनस के रूप में मिला है नांदेड़ से दो सांसदों को यहाँ पर अपॉरचुनिटी मिली है राज्यसभा में एक हमारे साथी है गोपछेड़ है जो भी नांदेड़ से बिलोंग करते हैं भाजपा के डॉक्टर सेल के वो प्रमुख है महाराष्ट्र के तो उनको भी घोषित किया गया है वो भी नांदेड़ से बिलोंग करते हैं तो मुझे खुशी है कि नांदेड़ दूध शर्कर आयोग जिसे कहते हैं दूध के साथ शक्कर की मिलावट दोनों हो गई है और दोनों मिलने के बाद में मुझे लगता है कि बड़े दिनों के बाद नांदेड़ को दो सांसद राज्यसभा में जाने का मौका बड़े दिनों के बाद मिला है और अभी आने वाला समय भी लोकसभा का सांसद भी नांदेड़ में भाजपा काही होगा इसते तीन सांसद नांदेड देगा असे मी करता करतो संजय रावणाला सोबत असं संजय तुमचा ठीक आहे तर काही दिवस राव रावण म्हणतील काही दिवसांनी राम म्हणतील काय म्हणायचं ते म्हणू द्या मला त्यांच्या वक्तव्यावर काहीच या ठिकाणी व्यक्त करायचं नाहीये शेवटी निवडणुका आहेत लोकशाही आहे मतदानाच्या माध्यम लोकसंख्ये लोकांच्या मतातूनच आपल्याला निवडून द्यायचं आहे तर मला खात्री आहे की नांदेडला जे बलस्थान जे राजकीय बलस्थान आम्ही निर्माण केलेलं आहे ते अबाधित राहील आणि नांदेडची लोकसभेची जागा सुद्धा भाजपाच आम्ही जिंकून आणू निश्चितच दोन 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 दोन